बा व्यवसाय कर ले बा शिव चर्चा में व्यवसाय ताकि रुपया कमाल जाये। रुपया तो बहुत कमाए लेकिन ज्ञान ना कमाए। ज्ञान के बतौले रहा एगो जेकरा ज्ञान ने के आ संपत्ति बांस बराबर बा। मिनटू सेकंड ना लगे जेकरा ज्ञान नहीं खेल उ जाके केहू के हाथ से बैनामा कर दी लिख दी। जे ज्ञानी बाबू कहे कि ये भाई सुनो ना तनी चलो ना घूम आवल जा सिवान कचहरी दरौली कचहरी लिया के चल जाई आ जितना राउर संपत्ति बा दस्खत करा ली अपना नामे। ज्ञान रही तो पूछ सकता नहीं कि सादा कागज पर काहे के दस्खत करौल। ज्ञान रही तबे न ज्ञाने के सब में खेला बा। बहुत लोग भाई बहन कहते हैं लोग के शिव चर्चा में गोइले से काम मिलता बताए। इतना सुंदर शरीर दे देले बानी कुछ नहीं खेले। इतना सुंदर पैर देले बानी तीर्थ यात्रा कल जाता जहाँ इच्छा करता तहाँ जायल जाता। इतना सुंदर आंख देले बानी ये जगत के सब कुछ देखे खाते। आंख ना रही तो देखती जेकर आंख नहीं के तरसता कि तनी हमरो के परमात्मा आंख देती तो देखती जगत में का होता। सुंदर पैर देले बानी सुंदर शरीर देले बानी सुंदर आंख देले बानी सुंदर कान देले बानी कि अच्छा अच्छा भक्ति रो सुनतनी भजन सुनतनी। तभी ना मान ले तनी एगो गुरु बहन के पति बाजार से मकई के बिया लिया के कीन के ऐनी घरे आ खूटी में टांग देहने की काले खेत में बिया बोवल जाए। उनके पत्नी क्या कहली कि देखली कि तब मकई लिया बने भूजा भूज के खाए खातिर उठली तो कराही धिका के बालू धिका के भूजा भूज देहली। सवेरे जब वो मंगल की मकई के बिया लिए बने खेत में बोवे खातिर ले आव तो कहते भूज दिले बने। हाँ पति उनके कहतनी अब तो बिया जमबे ना करी भुजा गइल बा। ओही दुनिया में जगत में 3 गो सूत्र भूजा भूज के लोग खाता। गुरु बहन एकरा के चिन्ही कि कौन मकई भूजल बा कौन मकई जामी और कौन मकई ना जामी। साहब हरदनानंद रहनी बहुत कुछ देके गए ये जीवन में हमरा रखे एगो बहुत इतिहास देके गए। समझ तनी तो ढेर बा आ समझ नहीं समझ तो बिल्कुल बेकार बा। ऐसे शरीर छोड़े बानी।